नाज़िर नसीराबाद शहरी भरपासे में बदमनी चोट चढ़ी वई जॾहिं त पुलिस चोरनि ऐं फौरन खे पकड़ण बदिरां मुअज़िज़ शहरियुनि ऐं वापारियुनि ते केस दाख़िल करण जो सिलसिलो शुरू करे छॾियो आहे, जंहिं करे वापारी ऐं शहरी सरापा एहतिजाज बणिजी विया आहिनि। तफ़सील ॿुधाए रहियो आहे अल्ताफ़ कांधड़ो। नाज़रीन, असीं हिन वक़्तु मौजूदु आहियूं शहरी ताद जगवान सां जिन पुरअमन एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे शहर अंदरि धाड़ा फरून लाइ उन्हनि मथां केस दाख़िल कयो। अचो त हिन अॻवान सां ॻाल्हि ॿोल कयूं त सदन जा कहिड़ा मुतालबा आहिनि। असांजो अमन असांजो जेको हथु वठी तबाह कयो आहे उहो बहाल कयो वञे। अॼु असां नसीराबाद पूरो शहर कारोबारी तंज़ीमूं टोटल जेके आहिनि शटर बंदि हड़ताल कई आहे। उन्हनि कारोबारी तंज़ीमुनि जे अॻुवाननि ख़ुदि पाण ई दुकान बंदि कया आहिनि, छो जो ही शहरी इतिहाद जो मसइलो न पर पूरे शहर जो मसइलो आहे ऐं शहर जा जेके बि कारोबारी माण्हू आहिनि उन्हनि खे हथु वठी परेशान कयो थो वञे। कंहिंजो बि घर महफ़ूज़ कोन्हे को, कंहिंजो दुकान महफ़ूज़ कोन्हे। राति जो त चोरियूं थियनि थियूं पर ॾींहं जो मोटरसाइकिलियूं हिन हफ़्ते में 5-6 मोटरसाइकिलियूं चोरी थियूं आहिनि। असीं उन जे लाइ कल्ह हिकिड़ो पुरअमन एहतिजाज कयोसीं शहरी इतिहाद जे अॻुवाननि। उहो एहतिजाज थाणे ते वियो। थाणे वारे जेको गश्त इंचार्ज आहे एजाज़ ॿुघियो, उन बदख़लाक़ी कई। सॼे जेको बि रैली हुई उन सां बदख़लाक़ी कई। उन खां पोइ असां जेको ही थाणे अॻियां धरणो हयोसीं उन जे लाइ असां ते हिकिड़ी कूड़ी FIR थी आहे, उन ते सख़्तु लफ़्ज़नि में मज़मत कयूं था। असां आला इंतज़ाम खां इहो मुतालबो कंदासीं त जेके हिते करप्ट पुलिस अमलदार आहिनि उन्हनि खे टर्मिनेट कयो वञे, उन्हनि खे वाखो कयो वञे, हिन नसीराबाद जे आवाम खे तहफ़ुज़ ॾिनो वञे। हिते वापारी ऐं सियासी समाजी माण्हू जेके आहिनि उन्हनि में तमामु घणी बेचैनी आहे। अॼु असां जेका इहा रैली कढी आहे, जेको अॼु असां एहतिजाज पुरअमन एहतिजाज कयूं था, उन में असां आला अख़्तियारनि खां इहा डिमांड कयूं था या उन्हनि खां असां घुर कयूं था त महिरबानी करे असांखे सुठा के ईमानदार ऑफिसर ॾिना वञनि जेके हिते नसीराबाद जे दोस्तनि वापारियुनि खे या हितां जे पुरअमन माण्हुनि खे जेको आहे इंसाफ़ ॾेई सघनि। ऐं हीअ जेके चोरियूं थियूं आहिनि ऐं जेके इहा FIR थी आहे, इन FIR जी असां बिल्कुलु जेको त वॾी मज़मत कयूं था पिया। इहा कूड़ी FIR थी आहे। नसीराबाद शहर हिकु पुरअमन शहर आहे ऐं नसीराबाद शहर जे अंदरि जेके बाशिंदा आहिनि उहे पुरअमन आहिनि, पर पुलिस ऐं चोरनि जी मिली भगत थी करे शहर जे अंदरि नसीराबाद जे अंदरि जेको अमुन आहे उहो अमुन जेको उनजो ख़राबु कयो वियो आहे। शहरी ताद ऐं सुजाग शहरी ताद जे अॻुवाननि जे मथां कूड़ियूं FIR दाख़िल कयूं वियूं। जॾहिं उहे दोस्त शहर जे अमुन जी बहाली जे लाइ निकिता तां त शहर जे अंदरि अमुन वापसि अचे ऐं ख़ौफ़ ऐं हिरास शहरनि जे अंदरि जेको हुयो उहो रोज़ाना चोरियूं ऐं धाड़ा ऐं दुकान भॼनि पिया करे, मोटरसाइकिलूं चोरियूं थियनि पियूं, जंहिंजे करे माण्हुनि जे अंदरि शहरनि जे अंदरि अफ़रा तफ़री। जॾहिं सुजाग शहरी ताद ऐं शहरी ताद जे दोस्त जॾहिं एहतिजाज लाइ निकिता ऐं उन्हनि कॉल ॾिनी, सॼो आवाम निकितो ऐं धरणो जॾहिं हयोसीं त उहा ॻाल्हि पुलिस जे अमलदारनि ख़ासि करे इंचार्ज एजाज़ ॿुघे खे इहा पसंदि न आई, छो जो ही चोरी धाड़ा जेके हुया शहर में जेके थियनि पिया पुलिस जी सरबराही में थियनि पिया। जॾहिं असां उन जे ख़िलाफ़ एहतिजाज कयोसीं त उन वक़्त में असांजे शहरिता जे दोस्तनि ऐं सुजाग शहरिता जे मथां कूड़ा केस दाख़िल करे FIR दाख़िल कई आहे। नसीराबाद शहर में जेका बदमनी पैदा थी वई आहे, असां त ईअं सम्झूं इहा हथों हथी बदमनी पैदा कई वई आहे। नसीराबाद जे शहरनि जे घरनि मां रोज़ धाड़ा था लॻनि, नसीराबाद जे वापारियुनि जा दुकान भञी उन्हनि खे हिसायो थो वञे। इन जे ख़िलाफ़ कल्ह नसीराबाद जे शहरियुनि हिकु पुरअमन एहतिजाज कयो आहे। उन खां पोइ पुलिस उनखे जवाब ॾियण लाइ पंहिंजी जान चढ़ाइण लाइ असांजे 6 दोस्तनि ते केस दाख़िल कया आहिनि। अॼु शहरी इतिहाद तरफ़ां ऐं सुजाग शहरी इतिहाद तरफ़ां छटर बंदि हड़ताल कई वई आहे ऐं हिकु पुरअमन रैली कढी वेंदी। असां इंतिज़ामिया खे ॿुधाईंदा पिया त नसीराबाद जा शहरी हमेशह पुरअमन रहिया आहिनि। नसीराबाद जो को बि शहरी लुच लोपर ऐं बदमाश कोन्हे। इन जे करे जेका शहरियुनि सां पुलिस तरफ़ां बदमाशी कई वई आहे उहा ख़तमु करे शहरियुनि ते कूड़ो केस दाख़िल कयो वियो आहे उहो ख़तमु कयो वञे।